जोहार, मैं को सविता कच्छप, रउरे कर होनहार बेटी। जिस तरीके से सोशल मीडिया में मैं कुछ कुछ क्लिप्स डाल रहा हूँ सेरिंग मूवी से रिलेटेड, ओकर कुछ विवादित बयान रहे। आज मोर साथे फर्स्ट टाइम मुलाकात होए है सेरिंग मूवी का डायरेक्टर से। आज उस सारे सवालों के जो हमार जनता पूछत है हमारे से, आज उस सारे सवालों के जवाब मैं डायरेक्टर से पूछबो और ओकर का ख्याल रहे कि इस सब मूवी के आज, क्योंकि 2026 चले थे और जनता कर बहुत सारा सवाल आया है। तो सबसे पहले हम इनके डायरेक्टर साहब के सबसे पहले बहुत बहुत बधाई और जोहार भी। जोहार, जोहार। तो दादा, जैसे कि ये जो करेक्टर आहे और अभी 2026 चलत है, तो सबसे पहले बताओ कि रौरे कर ये जो मूवी बनाए कर उद्देश्य रहे, ओकर मेन मोटो जो आले, वो ख्याल कहाँ से आले? क्योंकि बहुत कोई कर कहना है कि कोई कोई रिलेट करत है मुंडा जाति से लेकर के कि एक मुंडा जाति लड़की के दिखाल गए है, जबकि इतिहास कर अगर हम इन बात कर पाई तो मुंडा जाति का एक झारखंड में एक बहुत बड़ा पहचान आए है, जैसे हम इनका बिरसा भगवान आए है, ओकर एक अपन अस्तित्व है जेकर गोटा संसार एक सम्मान के रूप में देखल जाए ना। और यहाँ पे बेटी कर वो जो करेक्टर दिखाते एक अदर समुदाय से, ओकर में जमीन के बेचत है, फिर ऊपर से प्रेम करत है, इस तरीके कर विवादित जे है करेक्टर, ओके लोग के रिलेट करत है। और वो मन कहत है कि हमिन कर जे बेटी है और इतिहास ये धूमिल होवत है और आवे वाला दिन में इसी तरीके से हमिन कर बेटी लोग इंस्पायर हो करके उस लाइन में जावे और जमीन इसी तरीके से ऐसे तो खत्म हो जाए, इतिहास भी धूमिल होवे और हम इनका समाज भी इस तरीके से बिकते जाए। तो का तोर ख्याल रहे इस चीज करके लेके, तोहरे कर सोच के बताओ। ओके, तो सबसे पहले तो जेमन निसन जो विचारधारा रखत हैं कि माघी मुंडा के देख के लड़की मन इंस्पायर हो और गलत दिशा में जावे, उमन के मैं यही बोलक चाहूँ ना कि नज़रिया बदले के बहुत ज़रूरी है। जिस नज़रिया से उमन माघी मुंडा के देखत हैं, वो नज़रिया बहुत ही नैरो माइंडेड दिखत है, बहुत ही छोटा, जबकि माघी मुंडा एक ऐसा कैरेक्टर है जो कि चट्टान सेरेंग कर जैसन मजबूत बन के खड़ा होवेला। एक ऐसा माघी मुंडा जो कभी लाइफ में हिम्मत नहीं हारे, एक ऐसा माघी मुंडा जेकर जुनूनी है। लेकिन नज़रिया नहीं, जब फिल्म नहीं देखे सेवन नज़रिया, गलत नज़रिया से देखा था तो मन कर लगे तो माघी मुंडा कर लगे लागत है कि तो लड़की मन के इन्फ्लुएंस करते गलत दिशा में। लेकिन अगर जब नज़रिया बदल के देखबे और वाकई में जब न्यूट्रल नज़रिया से देखल जाए तो माघी मुंडा बहुत मजबूत, बहुत सशक्त और बहुत बेहतरीन और बहुत ज़्यादा एकदम आवे वाला समय में आदिवासी बहन मन के या जे भी बहन मन है से मन के बहुत मजबूती के साथ खड़ा है के लगे बहुत अच्छा संदेश देवत है। ये तो ठीक है, लेकिन अब कर जनता कर ये भी सवाल है कि मुंडा समाज में जो आदिवासी कल्चर आए है, वो ग्राम सभा बहुत मजबूत है और ते हुआ करेक्टर में दिखा थी कि नहीं, एकदम से गुमनाम हो जाए है, बेटी ले कोई खड़ा नहीं होवत है, बेटा ले कोई नहीं खड़ा होवत है, जे 2026 के हिसाब से बिल्कुल उलट फेरा है। तो ई का नहीं, एकर देखा, कहानी है? बात ऐसा है कि जब पूरा कहानी देख बानी तो माघी मुंडा कर घर पे ट्रेजिडी का अटैक होएला, ठीक है नहीं? ग्राम सभा भी बैठेला, ऐसा नहीं कि हम ग्राम सभा के स्किप कर दिली, लेकिन ग्राम सभा में डोमिनेंस की करा है? जे बाहरी इन्फ्लुएंस है, जे पावरफुल है, जे कटने पैसा है, उमन थी ना है पावरफुल, तो उमन उके और ज़्यादा इन्फ्लुएंस करके अपन कैप्चर में लाने। और माघी मुंडा जैसन जगह बहुत ही गरीब है, उके भाई के उके सर्वाइव करे के लेकिन शहर आए के पड़ेला। और रियल लाइफ में देखो, अगर ऐसा नहीं होता नहीं तो हमारे झारखंड के बहन बेटी मन दिल्ली, बम्बई यहीं ना काम नहीं करते होते हैं। हर दिन तस्करी सबसे ज़्यादा क्या होते हैं? आदिवासी मन करे होते हैं। सबसे ज़्यादा कहीं पर प्रताड़ित के होते हैं? हमारे आदिवासी बहन मन होते हैं। और ये रियल चीज़ है कि जे आदि मन के लागत है कि गाँव का ग्राम सभा मजबूत है, तो मजबूती तो गाँव बेटी मन के हुआ से मिले के चाहिए रहे, बाहर जाके नहीं पड़ता। हमर माघी मुंडा गांव से भाई के शहर का ले आवेला? ट्रेजिडी का अटैक होएला, सपोर्ट सिस्टम नहीं मिलेला, मंगेतर हर साथ नहीं देला, समाज के अलग नज़रिए से देखेला, तब फिर वो शहर में आके सर्वाइव, जिंदा रहे कर लगे ना अपन ही करेला। और बात सिर्फ फिल्म करना लगे, बात है वास्तविकता करबे तो फिल्म सिर्फ समाज कर आईना ना लगे, एरो के इमोशन भी देवेला और एगो आगे बढ़े कर लगे एगो मैसेज भी देवेला। तो नज़रिया बदले के बहुत ज़रूरी है। जे आदमी मन एखन जे बोलत हैं कि मुंडा समाज कर छवि धूमिल होते, हम वही बोले चाहिए कि नज़रिया बदले के बहुत ज़रूरी है। माघी मुंडा के देखे कर लगिन, फिल्म के जब देखूँ तो माघी मुंडा का नज़रिया से देखूँ। नीरसा जैसन आदमी का नज़रिया से देखबे तो नहीं बनी। जय मंगल जैसन आदमी जय करिया दिखो है कि ओकर नज़रिया से देखबे तो नहीं बनी। नगमा जैसन आदमी का नज़रिया से देखबे तब नहीं बनी। ओके देखे के पड़ी तो संदीप मुंडा का नज़रिए से देखूँ, जब माओइस्ट बने के चल गया, माघी मुंडा का नज़रिए से देखूँ, सिराज का नज़रिए से देखूँ, तब फिर ये फिल्म ज़्यादा खूबसूरत तोरे लगी। के जे झारखंड के इतिहास आहे, उ मुंडा के परिचय एक देवेला, तो ते के मुंडा के इकर में काहे डाले? उराव के नहीं नहीं, देखो, डाले, हिंदू के नहीं डाले? नहीं, बात ऐसा है नहीं। पर्टिकुलर हर एक फिल्म करने एगो इन्वायरमेंट होएला, एगो एगो इन्वायरमेंट होएला, जैसे इन्वायरमेंट में पूरा कैरेक्टर के ढाले ना। हम एकर में उराव भी रख सकत रही। और उराव रखती तो कहा था कि जो चार गो गाना रहे, पाँच गो जो उराव गीत हमके रखती। हमके बिल्कुल ओपन रही। हम ऐसा बायस न कि हमके मुंडा के दिखाए के है या तो के बुराई या खत्म। हम एगो ऐतिहासिक पृष्ठभूमि रोरे के उनके बताए के चाहती। जे मन भी हमारे ऊपर क्वेश्चन अराइज करत है मुंडा इतिहास कर, तो हम ये बताए के चाहिए कि आदिवासी मुंडा मनकर जो पहला राजा रहे मदरा मुंडा, इतना लोकतांत्रिक नेता रहें, एक तो लोकतांत्रिक महाराजा राजा रहें कि अपन बेटा के मुकुट नहीं पहला लें और फणी मुकुट राय के पूरा झारखंड के राजगद्दी दे देने। ओकर जैसन लोकतांत्रिक मुंडा मन जितना लोकतंत्र हैं, एखन का लोकतंत्र तो कुछ नखे। तो सोचो, माघी मुंडा कर भीतर जो लोकतंत्रपन जिया है, वो कहीं ना कहीं वो उस छवि के झलका थे जेगो कि एक मजबूत बिरसा मुंडा कर जे चेहरा रहे, जयपाल सिंह मुंडा कर जे चेहरा रहे, उन सब कर छवि है। और एक ऐसा माघी मुंडा जो एंड तक नेता कर सामने बिल्कुल चट्टान जैसे बिल्कुल खड़ा रहला, हिम्मत गोली लग जाएला, लेकिन हंसते हुए बोलेला कि मरेंगे, झुकेंगे नहीं, बजाएंगे तो नहीं तुम्हारे जिससे चोर नेता कर खुशी में। तो ई है कि एक्चुअली कैरेक्टराइजेशन मुंडा मन कर, ई है कि एक्चुअली चट्टान और एकदम जे हमरे कर पुरखा मन कर जे लोकतांत्रिक पन जे रहे सिकर। ई नहीं कि आदि मन उ जे कि कोई एक आदमी सिराज से मिलत है माघी, तो ऊ के देख के बोलत है कि नहीं, हमरे कर बेटी बहन मन दिग्भ्रमित हो जाबे, ई हो जाबे। अरे भाई, वीमेन पर्सपेक्टिव को जगह देना सीखो। एक स्त्री का भी अपना दिल होता है, अपना विचारधारा होता है। सेराज आए के का बोलेला कि तोके तो एखन तक रखे बना तो आदिवासी है किस और से कभी ना भुलाबे कि तोर पीछा कभी नहीं छोड़ी। एक निरसा मुंडा ऐसा नहीं कि जो सोचेला कि आदिवासी बेटी बहन मन जो है नहीं, बहन मन हमेशा पिछड़ा रहे। अरे भाई, वो तो देखा तोर करेक्टर में नहीं आया है। 2026 में तो यहाँ कर आदमी बदल जाए। पर देखो, बात तो है नहीं। हम बताती है, दुनिया भर में बहुत सारे ऐसा फिल्म होलक जो नहीं पूरा रेवोल्यूशन लाइन दिलक। हम बताती, साइलेंस एगो फिल्म रहे जो कि नॉर्थ कोरिया में नहीं 70-75 साल से एगो शोषण होए वाला नहीं पूरा समुदाय के पूरा बदल के रख दिलक। वही टाइप से हम बताती, बर्थ ऑफ अ नेशन, यूएस कर एगो फिल्म रहे अमेरिका कर। जब वो फिल्म आलक नहीं तो काला गोरा के बीच में भयंकर वो चेंजेस कर दिलक। तो समाज का जब आईना है कि तो बदलाव तो लाने की बहुत जरूरी है। यानी कि आज जे कट्टरपंथीता हमारे झारखंड या भारत या जिस प्रकार से घुसत है, उके तोड़े के तो बहन सिनेमा कर काम है के सिनेमा तो जोड़ेला, तोड़े एक तो राजनीतिक काम है के नहीं। बिल्कुल, तो ई जे उद्देश्य है कर जैसे रहे कि माघी मुंडा कर हिसाब से ओकर जो हम इनका पूर्वज कर उद्देश्य है, ओके दिखाए कर कोशिश करे लगे, लेकिन कोई कट्टरपंथी के वजह से लोग के विवादित में खड़ा करत है, जो एक्चुअल जे यहाँ का रियलिटी है ओके प्रमोट नहीं करत है। तो डॉक्टर साहब से और बहुत अच्छा जानकारी मिलक। तो अब बहुत सारे कर में तो विवाद के कारण है। कुछ लोग का कहना है कि तो मोके पैसा दे। पहली बात तो रियलिटी यही है कि कभी मैं मैं तो फर्स्ट टाइम मिलो। मैं तो मिलबो नहीं कह रहा हूँ। एक घंटा का पहले जस्ट मिल। नहीं। तो ये वाला कहानी को थोड़ा जनता के भी नहीं, क्लियर देखो, कर दे। एक चीज़ तो बहुत क्लियर है। हम एक चीज़ बस कहे चाहिए कि आज तक रौरे मन कितना ठना फिल्म देखे और मल्टीप्लेक्स में, सिनेमा हॉल में एकदम प्राउड कर साथ प्राइम टाइम में चढ़ के कितना ठो फिल्म देखी, बताओ। अगर नहीं देखे नहीं तो उंगली करके बंद करो। एक फिल्म के बनाए में, एक फिल्म के सिनेमा हॉल तक लाने में, जैसे बॉलीवुड हॉलीवुड कर फिल्म आवे में नहीं बहुत पावर लागेला। और ये जो सेरेंग आए हैं नहीं, हम बताती, सेरेंग अगले 10 साल तक दुनिया भर कर कोई भी कंट्री में हम ये फिल्म के चलाए चाह अपनी बहन तो चले के लागे। ये पावर जनरेट हुई है। ये तुरंत नहीं आए हैं। 25 साल झारखंड बनल कर बाद में, 1992 में पहले नागपुरी फिल्म बने कर बाद में 35 साल हो गए। 35 साल का संघर्ष कर बाद एखन हमरे सिनेमा हॉल में मल्टीप्लेक्स में चढ़ा थी। संघर्ष कई रही, ये नहीं कि हमरे केको पैसा दे के कह रहे। अगर उसन रहता तो हमरे 70-80 लाख रुपया मैं फिल्म बना ली इतना महंगा और से सबके 10-10 लाख रुपया दे दे के हमरे खुदे हिट हो जाते। ऐसा रहता तो हर फिल्म में हिट हो जाता, बॉलीवुड का हर फिल्म में करोड़ों रुपए कमाए जाता है। ये तो आदि मन का प्रेम है के सपोर्ट है के कि सौ भर जो है नहीं अच्छा चीज़ कर लागे निकलत है। अब देखो, बुरा चीज़ क्या मन करत है? जमन फिल्म नहीं देखे या तो फिल्म देख के भी जमन बहुत कुचा रहे नहीं, जमन झारखंडीपन ना है, जकर मन करिया दिकू वाला लक्षण है नहीं, वह मन कर विरोध करत है, बोलत है कि कचिया लेके पब्लिसिटी करत है, कहत है। अब इकर में एक और है कि अब तो मन में तो बैठ जाए है, वो तो भी अभी जे वीडियो जाए ओकर बाद तोर सवाल के जवाब मिली। अब लोग कहते है कि नहीं, फिर भी हम इन तोर ऊपर केस करब, तो इकर में फिर कहा देखो, हमर ठिना भारत सरकार बटे से you certificate देवल सेंसर सर्टिफिकेट है, जे प्रमाणित करेला कि फिल्म के you certificate मिले, मतलब हमारे फिल्म में कहीं शराब, नशा, गुटखा कुछ भी नखे और हर उम्र कर आदमी मन इस फिल्म के जो है ना देख सके ना। हर उम्र कर आदमी मन बिना जाति समाज कर भेदभाव कर हर उम्र कर देख सके ना। तो अगला जे भी आदमी मन है, जेके भी लागत है भी कि ये फिल्म को गलत हुई है, एकर ऊपर केस करे के चाहिए, हम बिल्कुल बोलीला कि आपने प्रोसीड करूँ। हमारे इतना भी लीगल है, हमारे इतना भी लीगल पावर है, हमारे इतना भी अधिकार है कि हम पूरे भारत में कहीं पर भी हमारे फिल्म को दिखा सकीला। सैटेलाइट में हमारे फिल्म जब चढ़ है, पूरे दुनिया में हमारे कहीं भी फिल्म दिखा सकीला, तो कुछ तो हमारे के भी अधिकार मिले नहीं। जेमन ही बोलत है, हम तो बोलीला बिल्कुल, रौरे मन के बुरा लागत है, आओ पॉइंट रखो, अधिकार है और का भी अधिकार है। यह तो लोकतांत्रिक बने के, जो हम बोलत रहे कि माघी मुंडा कर है लोकतांत्रिक बने के, अब मुंडा आदिवासी कर कि दिल खोल करके नहीं, दिल ओपन है। रोरे के बुरा लागत है, रोरे केस करूँ, रोरे के पुतला जलाओ, रोरे मन के बुरा लागत है, रोरे मन विरोध करूँ, पर एक धर जरूर सिनेमा घर में जाऊँ, फिल्म देखूँ, दिल में जो जहर है नहीं, नफरत है नहीं, सब कुछ उतर जाए। सच बताती है हम। एक बात और आहे दादा एकर में, जैसे कि मूवी तो जहाँ तक स्टार्टिंग में रहे, वो बहुत बढ़िया रहे, एक लव एंगल के बहुत ज़्यादा डिस्टेंस तक खींचलक, वो चीज़ विलुप्त हो गया। तो इस चीज़ के लोग कहते रहे कि थोड़ा सुधार करे के चाहिए और हमको भी लगेला कि एकर में थोड़ा सुधार होना चाहिए। और एकर में और एक बात आहे कि जे फिल्म जगत, जे नागपुरी कर हमिन कर कलाकार आए हैं, लेकिन जमीनी मुद्दा कर जब बात आवेला, जमीन बचाए कर, इस तरीके से बेटी के साथ शोषण होवेला, तो हमिन के कलाकार मन विलुप्त हो जाए ना, तो उकर ले लगिन तोरे मन से का सपोर्ट हुई आगे के लेकर के? नहीं, ऑब्वियसली देखो, दरअसल का है कि नहीं, जब देखो, लड़ाई नहीं बहुत तरीका से होएगा, ठीक है? नहीं, वॉर सिर्फ गन से नहीं होएगा, वॉर ट्रेडिंग से भी होएला, वॉर इकोनॉमी से भी होएला, वॉर मानसिक रूप से भी होएला, वॉर न्यूज कर थ्रू भी होएला, वॉर कर तरीका बहुत होएला। जिस सांस्कृतिक लड़ाई के हमरे लड़त है नी, ओखे रौरे मन या जे भी आदिवासी अगुवा मन है, वो मन जमीनी स्तर पे ओके ओके राजनीतिक तौर पे लड़त है। हमरे राजनीतिक नहीं कर सकीला, हमरे सिनेमा कर माध्यम से, सांस्कृतिक चेतना कर माध्यम से ओके बदल सकीला, ठीक है? कोई गीत कर माध्यम से करत हैं, हम फिल्म कर माध्यम से कर ली कि कैसन आदिवासी नेता खुद हियाँ कर अपन आदिवन के लूटत हैं, ये चीज़ हम कर ली। अब हम राजनीतिक तौर पे हमरे उतर नहीं सकीला। हाँ, सिनेमा कर माध्यम से जब भी जरूरत पड़ी, एनपीके हमेशा खड़ा है। फिल्म कर माध्यम से झारखंड कर मुद्दा के दुनिया भर में जहाँ पहुँचाए का है, वहाँ हमरे पहुँचाओ। फिल्म कर माध्यम से हमार जो अधिकार है सिनेमा तक लाने कर, वो अधिकार में हम हमेशा खड़ा रह। और हम जरूर चाहब कि झारखंड के जितना भी कलाकार मन है, उमन अगर ज़मीन स्तर पर अगर ज़मीन लड़ाई में नहीं उतर सकते है, जल जंगल ज़मीन का लड़ाई में नहीं उतर सकते है, तो हम एक ही चीज़ रिक्वेस्ट कर, अपनी सांस्कृतिक लड़ाई बहुत अच्छे से लड़ो। और लड़े के लगे नहीं, बुद्धि चेतना के हमरे को ओपन करे के पड़ी। ई नहीं कि बॉलीवुड जैसन फिल्म बनाते, साउथ जैसन फिल्म बनाते, बनाए के हमरे भी नहीं छोट लुगा बहन हीरोइन उनके पिन्हाए करके, सीटी उटी मरवाए करके पूरा एक्शन कर दिली। नहीं, सांस्कृतिक लड़ाई उसन नहीं लड़ल जाए बहन। हमरे के अपन सांस्कृतिक लड़ाई नहीं, अपन परिचर्चा देते हुए लड़े के पड़ी। तो बिल्कुल, अब मुझे उम्मीद है कि हमारे जनताओं के सारे सवालों का जवाब मिल गया होगा और उम्मीद करते हैं कि इस फिल्म को सांस्कृतिक लड़ाई के नज़रिए से देखेंगे तो आप उसको प्यार ज़रूर देंगे। एक बार आपका विचार अगर कहीं पर ठहर गया तो मूवी को ज़रूर से देखिए। और ज़्यादा कुछ नहीं, मूवी के लिए एक बार दादा को फिर से धन्यवाद हाँ, thank कि हम लोग you. को भी देखने के लिए मिला, कि क्योंकि बचपन से मैंने फर्स्ट टाइम ये मूवी को देखा है। और उम्मीद करती हूँ किसी तरीके से सांस्कृतिक रिप्रेजेंटेशन होगा और हॉलीवुड लेवल तक हमारा झारखंड को रिप्रेजेंटेशन मिलेगा। एग्जैक्टली, मैं भी आखिरी में यही कहना चाहूँगा दर्शकों को कि बहुत सारा प्यार आप लोग जो दे रहे हैं सिनेमा हॉल में, सच में बता रहा हूँ, ये बहुत बहुत thank you, धन्यवाद। हम जिस मुहिम को लड़ रहे थे पिछले 25-30 सालों से, वो मुहिम एटलीस्ट अब पूरा हो रहा है। और मैं तो ये चाहता हूँ कि हमारे आदिवासी पृष्ठभूमि की कहानियाँ ना इंग्लिश लैंग्वेज में बने, तब जाकर के ग्लोबली हम लोग बनेंगे। झारखंड की कहानी वो इंग्लिश में बनाएंगे, तब जाकर के बनेगा और हम बनाएंगे। मुझे लगता है जिस प्रकार से दर्शक प्यार दे रहे हैं, आवे वाला समय में जरूर झारखंड का सिनेमा बदली और ये दर्शक ही बदल सकेला। हमरे तो दिन नहीं बदल सकेला, दर्शक बदल सकेना। जिस प्रकार से दर्शक सेरेंग के प्यार दे हैं, आवे वाला समय में पूरा झारखंड के प्यार दे, विनीता बहन के जरूर प्यार दे। जिस प्रकार से सोसाइटी और समाज का लगे अपन, अच्छा, सविता बहन के जरूर प्यार दे, ताकि जिस प्रकार से समाज सोसाइटी के ये रिप्रेजेंट करत हैं बड़े लेवल पे, नेशनल लेवल पे, सपोर्ट करे के बहुत ज़रूरी है। आज कर दिन में हमर संगे अगर बहन अगर खड़ा है, तो ये सिर्फ अपन नाम कर लगिन नहीं खड़ा है, झारखंड कर आइडेंटिटी कर लगिन खड़ा है, आदिवासी आइडेंटिटी कर लगिन खड़ा है, मूलवासी आइडेंटिटी कर लगिन खड़ा है और हमरे सब के मिल के दुनिया के बहुत खूबसूरत और बहुत प्यारा बनाए का है। चलिए, एक बार सबके बीच जोहार। जोहार।